नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे हिन वक़्तु असां तव्हां खे ख़बर ॾींदा हलूं त अहसासु कफ़ालत प्रोग्राम जा कंडियारो पुराणी टाउन कमेटी ऐं टाउन हाल में क़ाइमु कयलु सेंटरनि ते एजेंटनि पारां नाजाइज़ कटौतियुनि जो सिलसिलो बंदि न थी सघियो आहे जंहिं सभु मुस्तैक औरतनि पारां एतिजाज कयो वियो इन मौके ते एतिजाज कंदड़ औरतनि मसमात शहज़ादी सदोरी ऐं ॿिनि चयो कफ़ालत सेंटरनि ते एजेंटनि ते मतल आहे जंहिं सबबु एजेंट मर्ज़ी मालिक